जय धरम जम्मो संगीरिन। इन्ना नाम खद्दी चंदो कुँड़ुख़ उराँव भाखा डाँड़ा 10, क्लास 10th, जो कि टीप रई जुगियस गही केंद्रा। ई टीपन टूड़ुस तलदस प्रोफेसर चौठी उराँव। इन्ना नाम ई टीपन बचदत। इरिब भैया बहिन रहचर, आर गही अयंग बंग ईर सन्निम रहचर, अन्नुम मुंजरर केरर, अन्नु तिम ईर टूरा मंजर केरर, आर ताम ताम अकय लोला चोन्हा ती रआ लगियर। तंग दई एकअम तरती अड़को कोंचा खेसन लस्सा पेसर ओन्द्रआ लगिया, अदिन चाली नू ओथरआ चिआ लगियर। होले कुक्कोस खापा खैदआ लगियस। अदिनुम आर चुंजर केसर बीतआ ओना लगियर। नन्ना आलर आर गही भैया बहिन ही लोला चोन्हा ती रअनर एरर अकय खुसमारआ लगियर। इरिब भैया बहिन रहचर तो इबड़र गही अयंग सन्नी सन्नी रहचर, हनेम मुंजरा केरा और इबड़र टूरा मंजर केरर। तो इबड़र गुया ओना मोखा गे हूँ आ बग्गे मल रहचा, औंगे ती बहिन एकआ जुम तरती खेस गुट्ठी ओन्द्रआ लगिया होले भैयोस बढ़िया ती अदिन पेसा चाजर की बीतआ लगियर, ओना लगियर। और इबड़र गही रहन सहन एतना बढ़िया रहचा अकय दौ कि आलर हूँ एरर की खुसमारआ लगियर नन्ना आलर। उन्दुल खेस खैदो बीरी एड़ो झनर उक्का रहचर। एकअम तरती ओन्टा खाखा बड़ा पंजकन आर ताचका खेस मझी नू टिड्डा चिच्चा, यानी कि बड़ा पंजकी रहचा, अदिन खेस खैदआ लगियर असानुम खत्ताचा चिच्चा। भैया बहिन अदिन पेत्तर अन्तले इड़बरर खटरर दरा मोखर। बड़ा अकय एम्बा लगिया अरा तीनचा आर जिया नू बाचर, बाइप रे, ई खाखा एन्ने एम्बा अरा तीनना बड़न एकस्ते ओन्द्रा होतअंग, गुचा नाम आ राजिन बेद्दा कालोत। एन्ने बअर आर आ खाखा गही खोखा खोखा काला हेलरर। खाखा मइय्याँ मइय्याँ उड़ियार नुम काली खने एड़ो झनर ख़ेख़ेल नू इकनू ती चुंगती बुंगती कानर। कानुम कानुम एकसन एकसन गा आर खोखोरनर कानर। खोखोरनर कानर यानी कि पिछवारनर कानर। अबड़र पिछवारनर कानर। खाखा अगुवारी अरा ओलता मनी काली। खने आर चाल चिअनर, एका तरा किरकी खाखा, खाखा अना किर्तअय, किर्तअय, एदे इतरा। एन्नेम चाल चिअनुम मिन्नुम ढेर गेच्छा कानर एड़ो भैया बहिन। गेच्छा कानर। ओन्टा परतन कट्टनर दरा एन्ने डंडी पाड़नर खाखान मेन्नर। एवंदा गेच्छा, एवंदा गेच्छा हो खाखा, बड़ा खांज पापाने खाखा, बड़ा खांज पापाने खाखा। खने मइय्याँ ती खाखा उतारा चई। सयो परता काटोय बइनी, बड़ा खांज पापानी बइनी, बड़ा खांज पापानी बइनी। एन्ने लेखा डंडी रई। ई डंडी गही माने मनी, एवंदा गेच्छा, एवंदा गेच्छा हो खाखा, बड़ा खंजपा पानी, खाखा, बड़ा खंजपा पानी। यानी कि इबड़ा एड़ो भैया बहिन बानर, एवंदा गेच्छा ओड़ा खाखा, नीन एवंदा गेच्छा कादिन, बरगद रई, ईद एवंदा गेच्छा नू पंजकी रई, एन्ने बअदरा मेना लगनर एड़ो भैया बहिन। खने मइय्याँ ती खाखा एन्ने लेखा उतारा चई। सयो परता कट्टोय बइनी, बड़ा खंजपा पानी बइनी, बड़ा खंजपा पानी बइनी। यानी कि नीन सात गो परता कट्टोय, तब नीन खक्खोय, इसगन बड़ा खंजपा पंजकी रई असन। एन्ने बअदरा ने उतारा चई, ख़ाख़द उतरा चिई। एन्नेम नू एरदत, एवंदा धौं परता ख़क्खरई, आ धौं पाड़ नू मिन्नुम तिंगनुम मइय्याँ मइय्याँ ख़ाख़ा, किय्या किय्या एंड़ो भैया बहिन सै परतन कट्टनर पहें आर मल खड़दियर, सै परतन कट्टर आर गेच्छा तिम बड़ा गही ओन्टे खनी पतड़न, खनी पतड़न यानी कि बहुत ही अंजखन पतड़ा रई, अदिन अबड़र ईरियर। गोट्टा बड़ा मन नू बड़ा खंजपा पानर की लेधड़ार की रहचा। गोट्टा मन मइय्याँ अनभनिया ओड़ा ख़ाख़ा पंजका खंजपन मोख़ा गे रड़ोम कचोम मना लगिया। और नीम अख़दर का इन्द्रिम भी मन्ने रई तो नाम अकय दौ ती मोख़ा गे नाम भी अरगदत कादत मन्ने नू मोख़ना लेखा जिनिस रआ काली होले तो ओड़ाद एन्देर ननो, ओड़ाद हूँ अकय दौ ती मोख़ा लिया चेरे बेरे नना नना बड़ा मन नू अरगर की बड़ा खंजपन। आर मन मइय्याँ अरगियर दरा कूल उड़चनुम बड़न मोख़र। मोक्का ख़ोख़ा भैंस बाचस, दई गो, एंगा अजम अम्म ओनका लग्गा लगी, तंग दई अक्कु एन्देर ननो। टोड़ंग पतड़ा मझी आद कोड़हेम चैत्रा रहचा। तंगड़िस अतख़ा नू टिपअर मन ढोढरो नू नुड्डा, यानी कि तंगड़िसिन अतख़ा नू टिपअर की मन ढोढरो नू नुड्डा चिच्चा तंगड़िद। अब एरदत। एन्देर गे का टोड़ंग नू लकड़ा मेढ़ो गही इलिचका रहचा। अंतले आद अम्म बेद्दा केरा, कानुम कानुम आद ढेर गेच्छा चला केरा। केरा, अन्नु एकसन हूँ अम्म पझरा मल ख़क्खरा, ख़त्ती एन्देर ननो। अत्रा तंगड़िसिन अम्बका इत्रा उतखी अंजखंज पतड़ा मझी और अम्म ही मल ख़क्खरना। आद इलिचका हूँ लगी पहें जियन बड़ियर ननर ओन्टा मन नू अरगर अत्रा इत्रा ईरी ख़ने गा ढेरिम गेच्छा नू पद्दा एथरा। मन ती एत्तर अत्राम काला हेलरा। पद्दा हेद्देम ओन्द अड्डा ओन्टा आलस बटकी पटाबआ लगियस। आस गुसन केरा दरा अम्म नेचा ख़ने गा आस बअदस, एंग्है गुसन रओय होले गा एन अम्म चिओन। अस्ते आद जोक हाड़ी केरा, हाड़ी हूँ ओन्टा कुक्कोस बटकी पटाबआ लगियस। आस गुसन अम्म नेचा ख़ने गा आ कुक्कोस हूँ अन्नेम बअदस। एन्नेम नाख पंचे अड्डा अम्म नेचा होरमर अन्नेम बअनर ख़ने ख़त्ती एन्देर ननो। ओन्टा कुक्कोस गुसन गच्छरा अरा बाचा, हई एन बेंजरओन, पहें इंगड़िस गे अम्म अंड़सतओन दरा बरओन अंतले। कुक्कोस बाचस, बरओय मला? ख़ने कुकोय बाचा, हाँ, एन मानिम बरओन। कुक्कोस अम्म ची लगचस, अदिन होच्चा दरा चइल केरा। अदी गही अम्म ओन्द्रआ केरका ख़ोख़ा इतरा बड़ा मन गुसन एका तरती ढेर बग्गे बन्दरा बरचा। अबड़ा नू ओन्टा पचगी बन्दरा रहचा। आद मन अरगल पोल्ला लगिया। अबड़ा बन्दरा टिड़आ लगिया। मलता ई मन ती आ मन डेघओ बीरी डाँड़ा नुकरआ लगिया होले पंजका बड़ा खतरआ लगिया। अदिन पेसार मोख़ा लगिया। खतरका बड़ा मुंजरआ लिया होले अदी गही मोख़ना हूँ ठमकारआ का लगिया। आ बीरी आद अत्रा इत्रा एरा कुद्दा लगिया। अत्रा इत्रा ईरनुम सुंघियानुम आद मनुख गथन सुंघियाचा। अंतले थिथाबअर एरा कुद्दी ख़ने गा बड़ा मन ढोढरो नू अतख़ा नू टिपिचका ओन्टा कुक्कोसिन ख़क्खिया। मन मइता बन्दरन बाचा, टिड़आ चिआ होले ओन्टे मनवा एदओन, यानी कि और भी मन नू बन्दरा अरखी रहचा, अबड़ा बन्दरन बआ लगी मला, खत्ता चिआ नीन एंगा गे बड़ा होले निंगन ओन्टे एन बन्दरा एदओन। मन मइता अबड़ा बन्दरद बई, एकसन ईरकय हो पचगी? आद बाचा, मानिम हरो एन मानिम मनवन ईरकन। आर बड़ा टिड्डर अंतले एदआ बाचर, एदा एदआ ख़ने गा हुरमी बंदरा आस मइय्याँ टुटरा आसिन चिर्रो गोथो चर्रिया पलकिया दरा मोक्खा चिच्चा। नीदी चपटन एकला अम्बिया। एन्ने मंजका ख़ोख़ा आ डहरे तिम ओन्टा जुगिस काला लगियस। बड़ा पंजकन एरर मोख़ा हेलरस। अन्नुम आस गे असन चपटन ख़क्खियस। अदिन पेसर अतरा इतरा नन्नर ईरियर अन्तले घोखचस, इय्या ती केन्द्रा कमआ ख़ने अकय दव मनो। आस आ चपटन ले होचस, आ चपटा ती तंग्है केन्द्रन अड़चस। आस एरदस ख़ने गा अज्जम दव खरखी। अक्कु जुग्गिस आ केन्द्रन होअर उजआ तेम्बा उरखा। आस पद्दा पद्दा राजी राजी कुद्दा हेलरस। ई पुना अड़चका केन्द्रा ती एका दव रागे उरखा लगिया। डंडी एका सोहान मेंदरआ लगिया। आलर मेना मेना रिझरआ लगियर। अरा जुगिस गे मुट्ठी पस्ती कोंचा मुंडुरपा अड़को ती हील ती लघआ लगिया। केन्द्रा एन्ने डंडी पाड़ा लगिया। मेन्दत डंडिन एन पाड़दन, अकय दुखे डंडी तली और एन मेन्तअदन। टिम्पी टिपिरी, टिम्पी टिपिरी, अम्म ओन्दरआ किरकी दइगो आत्रम रहचकी दइगो आत्रम रहचकिन। सै सुड्डी बंदरा दइगो चारिया मोक्खा दइगो पलिकिया मोक्खा। सै सुड्डी बंदरा दइगो चारिया मोक्खा दइगो चारिया मोक्खा। ई डंडी गही माने मनी का ई डंडी ई कत्थन तेंगा बिद्दी, टिम्पी टिपिर, टिम्पी टिपिर, अम्म ओन्दरआ किरकी दइगो, अत्रम रहिचकी दइगो, अत्रम रहिचकी, 100 सुड्डी, जो कि 700 सुड्डी बंदरा रहचा, अबड़द इंगन चर्रिया, पलकिया और मोक्खा चिच्चा, एन्ने बअदरा भइयोस चींख़ा लगदस केन्द्रा नू, केन्द्रा गही माध्यम गने आस पाड़ा लगदस। एन्ने लेखा केन्द्रद डंडी पाड़ी। एकअम चाली नू जुगिस पाड़ोस होले ख़द्दर मुक्कर डंडिन मेनर बओर और ओंघोन पाड़तान जुगी। बग्गे मुट्ठा पसर बिसोम जुगिस होले जुगिस हूँ पाड़तओस। जुगिस हूँ किर्रा बिरदा बिरदआ पाड़तओस। एन्ने घड़ी घड़ी पाड़र तंग्है केन्द्रन हूँ डंडी पाड़तआ लगियस। केन्द्रा हूँ घड़ी घड़ीम मइय्याँ पाड़का डंडिन पाड़ा लगिया। इत्रा तंग दई अम्मन ओन्द्रअर आ बड़ा मन गुसन अंड़सिया। मन ढोढरोन ईरिया एकसन तंगड़िस नुडरका रहचस। मला ख़क्खरस अत्रा इत्रा और मौड़ मना हेलरा पहें एकसन हूँ तंगड़िसिन बेद्दा पोल्ला। अन्तले चीखनुम उलखनुम तंग्है गछरकन पूरा नना गे आ अम्म चिचका कुक्कोस गुसन गछरका कुक्कोस गुसन चला केरा। अदिन एरर आ कुक्कोस अकय खुसमारस। ख़ोख़ा एड़ो झनर ही राजी सिरस्ता बेसे सरा जमा ननर कहकह महमह बेंजा चुंजा नंजर चिच्चर। आर अक्कु आल आली मन्नर दव लेकन नना ओना जिनगिन खेपआ हेलरर। उन्दुल आ जुगिस तिम्बुसिन तिम्बनुम तिम्बनुम आर गही एड़पा अंड़सियस। बली गुसन ओक्कर तंग्है केन्द्रन खरखा हेलरस। केन्द्राद एन्ने डंडी पाड़ी। टिम्पी टिपिरी, टिम्पी टिपिरी, अम्म ओन्दरआ किरकी दइगो आत्रम रहचकी दइगो आत्रम रहचकिन। सै सुड्डी बंदरा दइगो चारिया मोक्खा दई गो चारिया मोखा। सै सुड्डी बंदरा दई गो पलिकिया मोखा, दई गो पलिकिया मोखा। ओंघोन गा डंडिन मेनर आद है कटरा, अन्तले आद फिन हूँ डंडिन पाड़तआ गे आनिया। अक्कु आद मानी कत्थन बुझरा केरा, अरा पक्का चींखा ओलखा हेलरा। खोखा नू थिर मंजा दरा जुगीसिन एकअम नंगू तंग्है एड़पा नू पाही उइय्या। खंदरका माखा आस गही आ केन्द्रा ही अड्डा नू अदी उज्जी नन्ना केन्द्रन उइय्या दरा अदिन गुछा बाचा चिच्चा। पैरी जुगीस चोचस दरा चैल केरस। आस गही केरका खोखा नेतकी आ केन्द्रन तंगड़िस ही रूपे नू एरर सेकआ हेलरर। उन्दुल तुंगुल ईरिया तंगड़िस अदिन बआ लगदस, दई ई केन्द्रन पलकय चिअय खने आद अन्नेम नंजा। अदी पलकिया खने गा आ केन्द्रा ती तंगड़िस बोंगो ले उरखस। आस लौकारना अरा बिलचना ती निंदकस रहचस। आद तंगड़िसिन खिउचिया दरा चोन्हा ती चींखा हेलरा। अक्कु तंग भइयस दई संगेम रआ हेलरस। अन्तले आर सुखे सुखे उज्जा बिज्जा हेलरर। हाँ, तो इसानुम ई टीपद मुंजरी और हेबेरना मेन्ता रई सवाल। पहला, इरेबे भैया बहिन, टूरा मंजका खोखा तम्है जिनगिन एकासे खेपआ लगियर, गड्डी गूटी बुझाबअनुम टूड़आ। दूसरा नू रई, ओन्द उल्ला चाली नू बड़ा खंजपा एकासे खखरा, अदिन मोखर आर गही जिया नू चोचा। तीसरा नू, इरिबारिम बड़ा मन्न गेच्छा एकासे केरर थिथगअर से तेंगा। एन्ने लेखा मेन्ता रई अरा ई टीपन नाम इन्ना मुंजका चिकत पढ़ार की। तो निमा गे एकासे लग्गिया, एन घोखदन का निमा गे कोड़े लग्गिया हअन, लेकिन 10th class गही एग्जाम मानिम मुन्धवारे अंड़सकी रई। तो नीम अकय दौ ती ई टीपन बचके अरा निमा गे इन्द्रिइम भी डाउट रओ तो नीम मेन्ना गही चिहुट ननके। जमोरिन दौ माखा।